जय हो भोजपुरिया समाज। का हाल समाचार बा भाई लोग? उम्मीद बा सब लोग भी ठीक ही होके भैया। भैया आज एगो सैड सॉन्ग के बारे में भैया बात कर जाए। जी हाँ, एगो सैड सॉन्ग आज से कुछ ही दिन पहले, ठीक बा, मतलब अभी ज्यादा दिन नहीं भैल, अब भैया मार्केट में एकदम चारों तरफ बज रहा बा। उ गाना के नाम भी भैया हम बताते हैं रउआ लोग के। उ गाना के नाम बाटे कबर। जी हाँ, ये गाना के गईले बारीन रेखा रागिनी जी गाना गईले बारीन भैया। का गाना गईले बारीन भैया, एकदम दिल भैया एकदम दिल निकाल ली है भाई। ये गाना गा के एकदम इतना सुंदर गाना बानू कि भैया मत कहीं। ओ भैया ये गाना के भैया रउआ लोग तो एकदम गर्दा छोड़ा दिल बनी भैया। माने कि गाना की इतना एकदम बाजार में एकदम मतलब कि हल्ला है गाना के, इतना जहाँ जा रहा बानी एकदम बेवफाई गीत बज रहा बा। जी हाँ, एकदम छा गल बानी चारों तरफ से भैया। तो भैया देखिए, जब भी कोई बढ़िया चीज आवेला नु भैया तो पब्लिक वो गाना के सुनेला, प्यार दुलार आशीर्वाद देवेला। जी हाँ, और ई गाना भैया एकदम दिल पर लाग रहा बा भैया। रउआ एक बार सुनी भैया गाना, ठीक भाई, गाना एकदम दिल पर लाग रहा बा। ई गाना रेखा रागिनी ऑफिशियल पर गाना बा। जी हाँ, हम आपके बता दो तानी, बहुत सुंदर गाना बा भैया, बेवफाई सॉन्ग बा भैया। मतलब कि जे गायक जो होला ना, जे गायिका लोग होला, मतलब कि गाना में ना पूरा अपन जान डाल देले बानी लोग, जान डाल देले बानी भैया, ठीक बा। गाना तो भैया ब्लॉकबस्टर गाना बा भैया। ऐसा गाना चाहिए भैया भोजपुरी में। जी हाँ, अगर ऐसा गाना जब बने लगी भोजपुरी में भैया, समझ जाई फिर अपना भोजपुरी के डंका पूरा विश्व में बाजे लगी। तो भैया ये गाना के जे लिखले बारन, जी हाँ, उनका नाम बाटे सुनील सुरीला जी लिखले बारन भाई। बहुत सुंदर गाना लिखले बारन भाई, एकदम भाई तू एकदम छा जा भैया, ठीक बा। और ये गाना के जे म्यूजिक दिले बारन भैया, रोहित रतन म्यूजिक दिले बारन। जी हाँ, रोहित रतन जी म्यूजिक दिले बारन। और वीडियो के लिए बारन विशाल तिवारी जी भैया। ये गाना के पूरे टीम के ना भैया हमारा तरफ से बहुत बहुत बधाई हो, ठीक बा भाई। और खास कर ये गाना में जे गायिका जे बारीन, जी हाँ, उनका नाम बाटे रेखा रागिनी जी, उनका भी बहुत बहुत बधाई हो भाई। बहुत सुंदर गाना रउआ लोग बना के पेश कैले बानी। जी हाँ, बहुत सुंदर गाना पेश कैले बानी, और ऐसा गाना आवे के चाहिए भोजपुरी में। जी हाँ, तो भाई रउआ लोग खूब प्यार दुलार आशीर्वाद दी, ठीक बा ये गाना के। और ये गाना के भी एकदम यूट्यूब के ना मेन पेज पर भी ला दी रउआ लोग, ठीक बा, ट्रेंडिंग में। बहुत सुंदर गाना भल बा, गाना में कोई कमी नहीं रह गल, ठीक बा भाई। बहुत सुंदर गाना बा। जे लोग नहीं सुनले गाना के जाके सुने, ठीक बा। जे लोग सुने ले बा हमरा कमेंट बॉक्स में आके बतावे कि भाई गाना कैसन लागल, ठीक बा। उ लोग के बहुत सुंदर गाना बनल बा, ठीक बा भैया। फिर मिलता नहीं एक नया ब्लॉग से, मिलता नहीं नया वीडियो मिलता नहीं। अगर हमारे मुंह से कुछ अपशब्द निकल गई तो अपन छोटा भाई समझ के माफ करें। फिर मिलता नहीं। जय श्री राम, जय हो भोजपुरी समाज, हर हर महादेव।